بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله كما ينبغي الجلال وجهه وعظيم سلطانه، الصلاة والسلام على نبينا محمد وآله. أما بعد، هي تأملات قرآنية جوتو نمبر حلقات جوتو أسا جوتا هي حلقات التأملات التدبر القرآن هي تفسيرنا है इंशाअल्लाह अल्लाह से ज़िंदगी देनी तो तफसीर भी शुरू करना सी इंशाअल्लाह। पर हीअ है तदब्बुर क़ुरान। तदब्बुर में छो असी कयो आहे इहो शइ, छो जो इंसान असी ॾिसूं था माशरे में त ॾाढा असांजा माण्हू पंहिंजा असांजा परावा ॾिसूं था क़ुरान पढ़नि था पर ज़बान सां, उन्हनि जे दिलि ताईं कोन थी पहुचे। असांजो इहो मक़सदु छा आहे, छो जो अल्लाह ताला जिथे किथे क़ुरान में ॾाढो क़ुरान में चए थो त दिलि सां पढ़ो, क़ुरान खे दिलि सां पढ़ो ऐं उन में सोचो, उन जो तदब्बुर कयो, तदब्बुर वेही सोचो। हीअ त छा आहे, छो हाणे इन्हनि जा क़ुरान में कुझु आयतूं मां तव्हांखे जेके अॻियां आहिनि उहो ॾेखारियांव थो त अल्लाह ताला केतिरो असांखे चए थो त क़ुरान तदब्बुर जे लाइ लथो आहे, सिर्फ़ु दुरूद जे लाइ न, सिर्फ़ु दौर करण जे लाइ न, या सिर्फ़ु ज़बान सां पढ़ण जे लाइ न आहे। पहिरियां सूरत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सूरत जेकी मुहम्मद आहे उन में अल्लाह साईं चए थो अफ़ला यतदब्बरून अल क़ुरान, चए थो त छो अफ़ला छो कोन था तव्हां क़ुरान में सोचो ऐं सोचे सम्झे ऐं पढ़ो। अम अला क़ुलूबिन अक़फ़ालुहा, अल्लाह साईं चए थो जा तव्हांजी दिलनि ते ताला लॻी आहिनि छा। ॾिसो न, अफ़ला यतदब्बरून अल क़ुरान अम अला क़ुलूबिन अक़फ़ालुहा, क़ुरान में कोन था तव्हां हुन में तदब्बुर कयो, न सोचो, न दिलि सां पढ़ो, न छा तव्हांजे दिलनि ते ताला लॻी आहिनि। इहा आहे सूरत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। वरी ॿी जॻह ते सूरत निसा में अल्लाह ताला चए थो अफ़ला यतदब्बरून अल क़ुरान वलो कान मिन इंद ग़ैरिल्लाह लवजदू फ़ीहि इख़्तिलाफ़न कसीरा। सूरत निसा अल्लाह साईं चए थो त हिन छो नथा तव्हां क़ुरान में तदब्बुर कयो, तदब्बुर सोचो सम्झो क़ुरान। ऐं चए थो अल्लाह साईं अफ़ला यतदब्बरून क़ुरान वलो कान मिन इंद ग़ैरिल्लाह, जे न ही कलाम अल्लाह खां सवाइ ॿिए कंहिं ॾांहुं हुजे हा त उन में वॾो यानी इख़्तिलाफ़ तव्हां ॾिसो हा, आयतूं हिक ॿिए जे यानी इख़्तिलाफ़ में अची वञनि हा, छो जो अल्लाह खां सवाइ हुजनि। पर हीअ अल्लाह जो कलाम आहे, तव्हां सोचे सम्झो ऐं तदब्बुर कयो ऐं हिन खे तव्हां हिकिड़ो वेही दिलि सां पढ़ो। ऐं अॻिते सूरत ज़ुमर में अल्लाह साईं चए थो अफ़ला यतदब्बरून अल क़ौल अम जाअहुम मा लम यअति आबाअहुमुल अव्वलीन। इहो सूरत अल मोमिनून में चए थो अफ़ला यतदब्बरून क़ुरान, छा क़ुरान खे तव्हां तदब्बुर करे सोचे सम्झे छो नथा पढ़ो। अम जाअहुम मा लम यअति, छा उन्हनि वटि का अहिड़ी शइ आहे जो वॾी शइ आहे नथा सम्झी सघनि, जा उन्हनि जे अॿ ॾाॾनि वटि इहा शइ कान हुई छा। इहा सूरत अल मोमिनून। वरी सूरत साद में अल्लाह साईं चए थो किताबुन अंज़लनाहु इलैका मुबारकन लियदब्बरू आयातिहि वलियतज़क्कर उलुल अलबाब। साद सूरत साद में अल्लाह साईं चए थो किताबुन अंज़लनाहु, ही किताब जेको क़ुरान पाक आहे ऐं उन में बरकत वारो किताब आहे, छाजे लाइ मूं मोकिलियो आहे, लियदब्बरू, ईअं कोन चई त दौर कयो पढ़ो बसि ज़बान सां, न, तदब्बुर कयो यानी सोचो सम्झो, हिननि खे क़ुरान खे दिलि सां पढ़ो। वलियतज़क्कर उलुल अलबाब, जेके सही दिलनि वारा जेके हूंदा उहे ई इहा शइ सम्झंदा। अल्लाह साईं हिते इन आयत में ईअं थो चए। वरी ॿी बि आयत आहे उन में सूरत अल कहफ़ में शायदि अल्लाह साईं चए थो, अल्लाह ताला चए थो वला तुतिअ मन अग़फ़लना क़ल्बहु अन ज़िक्रिना वत्तबअ हवाहु वकान अम्रुहु फ़ुरुता। इहे सूरत अल कहफ़ में नबी करीम अल्लाह ताला चए थो नबी खे त उन्हनि खे छॾ जेके अल्लाह असांजे ज़िक्र खां परे हन, असांजे ज़िक्र खां परे हन ऐं कोन था सोचनि न सम्झनि, ऐं उनजो पंहिंजो जेके कमुकार हन उहे ई छिना पिया हन जॾहिं केॾे। इहो कहफ़ में सो इंसान ॾिस न, इंसान सोचे त अल्लाह ताला केतिरियूं आयतूं इन बारे में असांखे चए थो। ॿी जॻह ते सूरत अल बक़रा में 97 आयत में चए थो कुल मन कान अदुव्वन लिजिब्रील फ़इन्नहु नज़्ज़लहु अला क़ल्बिक। हे अल्लाह ताला चए थो नबी खे त जे जिब्रील जा दुश्मन आहिनि त उन्हनि खे चओ त ही किताब जेको आहे अल्लाह ताला मुंहिंजे दिलि ते नाज़िल कयो आहे, यानी ज़बान ते न, दिलि ते। इहो सूरत अल बक़रा में आहे। त ईअं ॾिस न, वरी ॿी बि जॻह ते सूरत अल मोमिनून 80 आयत में शायदि हूंदी, उते बि अल्लाह ताला छा थो चए अफ़ला यतदब्बरून अल क़ौल, छा त मुंहिंजो क़ुरान खे कोन था सोचे सम्झे पढ़नि, छो जो इंसान बसि रुगो ज़बान सां पढ़े थो ऐं ख़बर ई कान थी पए। वरी ॿी बि जॻह ते सूरत में
محمد مي أفلا يتدبرون القرآن أم على قلوب أقفالها هي بداية أفلا يتدبرون القرآن ولو كان من عند غير الله لوجدوا فيه اختلاف جت هيك الله تعالى إيه چيت هو تا قرآن के तदब्बर सां पढ़ो ते हदीस नबी करीम जी याद चेती चेत हो त सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चेतो तरक्तु फीकुम अमरैन लन तضلوا ما تمسكتم بهما كتاب الله وسنة نبيه يا موطأ में इहा हदीस सही आहे त चए थो मां तव्हां में ॿ शयूं अहिड़ियूं छॾियो जेसि ताईं तव्हां उनखे क़ाबू कंदो त कॾहिं बि तव्हां ग़लति रस्ते ते न परे थींदो अॻिते ॾिस अल्लाह ताला वरी सूरत ar-Ra'd में चए थो अला बिज़िक्रिल्लाहि तत्मइन्नुल क़ुलूब अल्लाह जे ज़िक्र सां दिलनि खे सुकून थो अचे ॿी अॻिते बि आहे ॿी आयत आहे उन में सूरत हूद में आहे वकुल्लन नक़ुस्सु अलैका मिन अंबाइर रुसुल मा नुसब्बितु बिही फुआदक अल्लाह ताला चए थो नबी करीम खे त तोखे नबियुनि जा क़िसा तां ॿियनि जा अॻियनि नबियुनि जा तोखे क़िसा ॿुधायां थो इन जे करे त तुंहिंजी दिलि पकी थिए ऐं कुझु दिलि मुतमइन थिए वरी ॿी जॻह ते अचो वनुनज़्ज़िलु मिनल क़ुरआनि मा हुवा शिफ़ाउन व रहमतुल मुमिनीन वला यज़ीदु ज़ालिमीन इल्ला ख़सारा सूरत al-Isra अल्लाह साईं चए थो हिन क़ुर में मां अहिड़ियूं आयतूं लाथियूं आहिनि जंहिंमें शिफ़ा आहे मोमिननि जे लाइ शिफ़ा जो हुननि जे दिलनि सां पढ़ंदा त दिलि में ताक़त थींदी दिलि खे सुकून मिलंदो त हुननि जूं बीमारियूं बड़ियूं सभु ख़तमु थी वेंदियूं तंहिंजे करे अल्लाह ताला चए थो वइदा क़ुरिअ अल-क़ुरआन फस्तमिउ लहु वअनसितू लअल्लकुम तुरहमून क़ुर तव्हां ॿुधो त ख़ामोश थी ॿुधो सुकून सां ऐं दिलि सां सम्झो उनखे वरी इहो सूरत al-A'राफ़ वरी ॿी आयत में सूरत al-अनफ़ाल में चए थो या अय्युहल्लज़ीना आमनू इत्तक़ुल्लाह इन तत्तक़ुल्लाह यजअल लकुम फ़ुरक़ान वयुकफ़िर अन्कुम सय्यिआतिकुम वयग़फ़िर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु ज़ुल फ़ज़्लिल अज़ीम जे तव्हां मुत्तक़ी थींदो अल्लाह खां ॾिजंदो ऐं हीउ कलाम दिलि सां पढ़ंदो त अल्लाह साईं तव्हांजा गुनाह माफ़ कंदो अॻिते ॿी बि आहे थोरो इहो सूरत al-फ़ुरक़ान में वक़ाल रसूल या रब इन क़ौम इत्तख़ज़ू हाज़ल क़ुरआन महजूरा नबी करीम शिकायत करे अल्लाह मुंहिंजी उम्मत जेकी आहे क़ुर खे परे करे छॾियो आहे क़ुर खे कपिड़े में वेढ़े रखे छॾियो आहे ऐं अॼोकी आयत जंहिंमें असांखे यानी पढ़ण में असरु थिए थो दिलि ते ऐं सुभान अल्लाह साईं सॼे क़ुर में अहिड़ियूं आयतूं रखे छॾियूं आहिनि जो इंसान जे पढ़े दिलि सां त अजीब थो लॻे उहा सूरत al-हदीद में आहे अल्लाह ताला चए थो वअनज़लना al-हदीद फ़ीहि बअसुन शदीद वमनाफ़िउ लिन्नास वलियअलम अल्लाहु मन यंसुरुहु वरुसुलहु बिलग़ैब इन्नल्लाह क़वियुन अज़ीज़ अल्लाह ताला चए थो वअनज़लना लोह खे अंज़लना आसमान मां लाथोसीं लोह खे फ़ीहि बअसुन शदीद उन में हथियार बि ठहे थो गोलियूं बि ठहनि थियूं तरारूं बि ठहनि थियूं छो जो फ़ी बअसुन शदीद इन मां हर शइ लोह जी ठहे थी वमनाफ़िउ लिन्नास उन में इंसान खे फ़ाइदो बि आहे गाॾियूं बि ठहनि थियूं जहाज़ बि ठहनि था वलियअलम अल्लाहु मन यंसुरुहु हिते अल्लाह साईं चए थो जेको मुंहिंजे नुसरत में हूंदो मुंहिंजे ऐं मुंहिंजे रसूल जे नुसरत में हूंदो बिलग़ैब लिक में इन्नल्लाह क़वियुन अज़ीज़ हाणे इन आयत में नबी करीम खे 1400 साल अॻु में नाज़िल थी 1400 साल नाज़िल थी अल्लाह साईं छा थो चए थो आसमान मां लोह लाथो आहे त लोह हींअर अॼोको जेके साइंसदान सभिनी खे ख़बर आहे त लोह जबलनि मां थो निकिरे पथरनि मां उहो उन्हनि खे वरी साड़े कढनि था त पोइ पाणी वांगुरु थो थिए लोह थो थिए पर हीअ अल्लाह ताला हिते 1400 साल असांजे नबी करीम उम्मी जेको अणपढ़ियल नबी आहे उन ते इहा आयत नाज़िल कई वअनज़लना यानी लाथोसीं मथां त इहे त 1400 साल नबी करीम जे टाइम ऐं सहाबी उन्हनि बि पढ़ी ईमान बि आंदुनि पर ख़बर कान्हनि हाणे अॼोके जेके साइंसदान आहिनि जेके हींअर उलमा आहिनि हुननि ॾिठो आहे त जीअं सोन आहे चांदी आहे पितल आहे जेके बि इहे मादिन जेके ज़मीनुनि मां निकिरनि था उन्हनि खे ॾिसनि था त उहे उन्हनि खे चवनि था त हीअ सभु जेके शयूं आहिनि सुभान अल्लाह इन्हनि जो मसदर इन्हनि जो असलियत ज़मीन मां ई ठाहे थो मिसाल ॿ शयूं 3 शयूं मिलनि थियूं त उते वरी उहो शइ सोन थी वञे 4 शयूं 5 शयूं मिले त वरी पितल थो थिए ईअं पर उहे हैरान थी विया अंग्रेज़ इहो जेको एजाज़ इल्मी जीअं रियाज़ में मीटिंगूं थींदियूं आहिनि काफ़िरनि जूं त ईंदा आहिनि सभु को नयूं शयूं जेके सोचे ईंदा आहिनि इहे तक़रीबन 30-40 साल अॻु में मीटिंग हुई त उन्हनि इहो चयो त असां इहा शइ पक करे आया आहियूं त हीउ जेको लोह आहे जेको ज़मीन मां जबलनि मां निकिरे थो इहो हिन ज़मीन जो बिल्कुलु न आहे छो जो इन खे असीं ज़रा करे ॾिसूं था त हिन जूं जेके शयूं जुज़ई जेके आहिनि चवंदा आहिनि जुज़ईआत
जेके नंढा नंढा गॾु थियनि था पोइ लोह थो थिए, इहे शयूं आहिनि असांजे ज़मीन जूं किथां बि कोन्हनि। सॼी दुनिया मां मिटी खयनि, समुंड जे पहाड़नि मां हेठां कढियनि, जबलनि जा ज़रा कढे ॾिठनि त किथे बि हिन लोह जो जुज़ई जेको आहे उहो हिते ज़मीन असांजे में किथे बि कोन्हे जो उन मां हीअ शइ ठही आहे। पोइ आख़िरी हिननि मुक़ररु कयो त थी सघे थो, इहे हाणे सभु काफ़िरनि जूं ॻाल्हियूं, थी सघे त हीअ ॿाहिरां शइ आई आहे, हितां जी असांजी ज़मीन जी न आहे। पोइ हुननि चयो की तारनि जा जुज़ई किरिया हूंदा जेके हिते किथे किथे पथर किरंदा आहिनि आसमान ऐं तारनि मां, उहे खणी उन्हनि खे चेक कयो त हुननि ॾिठो त हा हीअ जेके जुज़ई जेके मथां अचनि था, केॾांहुं केॾांहुं पथर किरंदा आहिनि तारनि मां किथां, त उहे जेके खणी उन्हनि खे चेक कनि त ॾिठनि त हा जेके हीअ ॿाहिरां शइ अचे थी आसमाननि जे तरफ़ां तारनि मां, जेके वॾा वॾा आहिनि ज़ुहल, अतारिद, इहे जेके आहिनि या असांजे चंड आहे या सिज आहे, इहे तारा वॾा वॾा जेके आहिनि, इन्हनि मां जेके पथर ज़मीन ते किरनि था उन्हनि जा जुज़ई ऐं लोह जा मिलनि था। त हुननि चयो काफ़िरनि त हीअ असां अहिड़ी शइ सालनि जो साल बहस करे असां ॾिठो आहे त हीअ शइ जेकी आहे हिन दुनिया जी न आहे ठहियलु, हिन असांजे ज़मीन जी न आहे ठहियलु, असांजे ज़मीन में कहिड़ा बि जुज़ई हिननि सां नथा मिलनि। बाक़ी जेके नया ज़िक चवंदा आहिनि, जेके शइ मथां किरे थी, उन्हनि में असीं चेक कयो त ॾिठोसीं त हा हीअ शइ असांजे लोह जेको ज़मीन में आहे उन सां ई मिलाव जुलाव थिए थी। त हुननि जो चयो त असांजो हीअ नई शइ इक्तिशाफ़ थियो आहे, त असांखे इहा ख़बर पई आहे त हीअ लोह जेको ज़मीन ते आहे इहो असांजी दुनिया जी शइ न आहे ठहियलु, न आहे, ऐं हीअ ॿाहिरां शइ आई आहे। त असां हीअ नई शइ खे ख़बर पई आहे, नई शइ जी असां हिकिड़ी खणी आया आहियूं हिते, त तव्हां चेक कयो ऐं ॾिसो। त हिते जेको मुस्लमाननि जो हिकिड़ो आलिम वेठो, शेख अब्दुल मजीद ज़िंदानी गुज़ारियो, उन्हनि खे चयो त तव्हां त हींअर चओ था त असांखे इन शइ जी ख़बर पई आहे, असांखे 1400 साल असांखे इन शइ जी ख़बर आहे। त उते उन्हनि काफ़िर जेके आया हुआ बाहिस उलमा, उन्हनि एतिराज़ु कयो त तव्हांखे 1400 साल त वॾा, पर 30-40 साल बि असांखे अॻ में पोइते असांखे ख़बर ई कान्हे, तव्हांखे कीअं ख़बर पई? त हुननि अब्दुल मजीद ज़िंदानी हुननि खे क़ुर कढी ॾेखारियो ऐं चईं त हीअ आयत पढ़ो, वअंज़लना अलहदीद फीहि बअसुन शदीद। अल्लाह साईं चए थो असांजे क़ुर में त हीअ जेको लोह आहे ॿाहिरां आयो आहे, हिन दुनिया जो शइ न आहे, हीअ ॿाहिरां शइ आई आहे, ऐं अल्लाह ताला चए थो मूं आसमान तां लाथी आहे असांखे। हुननि चयो त हीअ किताब कंहिं लिखियो आहे ऐं कंहिं तव्हांखे ॾिनो आहे, ऐं इहा शइ कॾहिं की आहे? त हुननि अब्दुल मजीद चयुनि त हीअ 1400 साल असांजो नबी हो मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, त उन ते ही कलाम अल्लाह जो कलाम नाज़िल थियो आहे। त हुननि चयो त इहो त नथो थी सघे, असां सॼी दुनिया फिरिया आहियूं, मसे असांखे ख़बर पई आहे, तव्हां वटि अहिड़ो इल्मु, तव्हां वटि अहिड़ी शइ लिखी पई आहे ऐं तव्हां कढो नथा ॾेखारियो, न तव्हांखे ॿुधायो। हीअ त कंहिं इंसान खे ख़बर न पई हूंदी, छो जो हीअ हाणे असांखे ख़बर पई आहे, अञा दुनिया खे बि ख़बर कान्हे। सो हू हैरान थी विया त अहिड़ी शइ तव्हां मुस्लमाननि वटि इल्मु आहे ऐं क़ुर में इहा शइ लिखी बि पई आहे ऐं तव्हां कढो नथा सोचो, नथा इन ते बहस कयो। सो मक़सदु आहे त अल्लाह जो कलाम असांखे वॾो फ़ाइदो आहे, पर असीं सोचूं सम्झूं उन में कोन था, बसि पढ़ूं था ज़ुबान सां, दिलि ते इहो वञे ई कोन थो असरु। सो अल्लाह ताला असांखे तव्हांखे हिदायत ॾिए ऐं सही तौफ़ीक़ ॾिए तदब्बुरुल क़ुरान। जेतिरो इंसानु क़ुर खे टाइम ॾींदो त उहो वक़्तु ज़ाया न थींदो, अॻिते बि सवाबु मिलंदो, दुनिया में बि ख़ुशि रहंदो। अल्लाहु अअलम बिस्सवाब। सल्लल्लाहु अला सय्यिदिना मुहम्मद।